हां जी। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ भई जिनें अपने बजुर्गें दी, अपने पुरखें दी सेवा कीती दी, उं'दा गै असली स्हेई जीवन जिसलै अपने पर औनी बारी, ते उं'दियां सेवा बी होंदियां। अस भुल्ली जन्ने आं, जिसलै जवानी होंदी ऐ, उसलै सानूं अपनी जवानी दा नशा होंदा। अस बजुर्गें गी बजुर्ग समझियै, घरा दा कुआड़ समझियै उं'दा ध्यान नेईं करदे। केईं घरें च अस एह् बी दिक्खा ने आं, ओह् घरा बजुर्गें गी बाह्र कड्ढा दे, पर अगर बजुर्ग निं होंदे, उस घरा दी नींह् कि'यां बनदी? ओह् घर अग्गें कि'यां बधदा फुलदा? उं'दी गै बदौलत ओह् घर चला करदा, उसगी भुल्लना निं चाहिदा, ते ओह् घर जेह्ड़ा तां गै बधदा फुलदा। बड्डें दा आशीर्वाद जेह्ड़ा ऐ, चेता रक्खेओ, बैंक च जमा कराए दे पैसे ओह् खर्चोई जाङन, पर जेह्ड़ा उं'दा आशीर्वाद ऐ सदा बास्तै, ओह् खीर साहू तक्कर थुआढ़ा साथ दिंदा, जेह्ड़ा खीरी साह् बंदे ने लैना होंदा। एह् गल्लबात दा सिलसिला चला करदा दोस्तो, इं'दे कोला कोई होर इक शैल जेहा गीत सुनने आं ते फ्ही कुसै होर दा मन टटोलियै ओह् बी थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशश करने। असें जाना शिमले प्हाड़, मौसम गर्मी दा। गर्मी कोला ते डर लगदा, पर ओह् पराने बेल्ले आह्लियां जेह्ड़ियां नूंहां हां, ओह् कदें शिमले दी नेईं सोच करदियां। पर अज्जकल आह्लियां नूंहां आखदियां, "भई डैडी ने खर्चे दा रपेआ 1500, की बौह्ना सौह्रियें घर, चलो शिमले आह्ले प्हाड़।" इक नूंह् बैठी दी, ओह्दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, भई की ज्यादा मन करदा प्हाड़ें आह्ली बक्खी जाने गी? कदें घर सस्सरियें दे गोडे दबाओ ते फ्ही दिक्खो प्हाड़ें कोला बी मता मजा आना। केह् नांऽ जी थुआढ़ा? सुनीता मेरा नांऽ। सुनीता जी, गीता च ते गल्ल आवा करदी, डिमांड रखोआ करदी ऐ भई प्हाड़ जाना गर्मी कोला नट्ठियै, पर गर्मी जेह्ड़ी ऐ ओह्दे कोला छुटकारा ते पेई सकदा, प्हाड़ ठंडक मिली सकदी ऐ, पर ओह् घर बुड्ढे जेह्ड़े गोडे न ओह् कुत्थै रगड़ोङन, उ'नें कम्म धंधा कि'यां सांभङन? क्या उ'नें छड्डियै जाना चाहिदा? नेईं जाना चाहिदा। मन ते करदा वा। ना, ना। बुड्ढें छड्डियै लेइयै जाना चाहिदा कन्नै। लेइयै जाना चाहिदा कन्नै। हां जी। घूमन फिरन इ'यां। घूमन फिरन कन्नै लेने होन ते बुड्ढें आह्ली जेह्ड़ी ओह् सोच ऐ ना, ओह् बी कन्नै गै रौह्नी। जिसलै उ'नें गल्ला गल्ला पर टोकेआ, उत्थै बी उ'नें तुहानू सुखा दे सैर निं करन देनी। गल्ल जीभा थल्लै उं'दे रौह्नी निं। ते ओह् बाह्र निकली जाग ते फ्ही केह् होंदा मनै च? नेईं, कुछ निं होंदा, नेईं निकलदी। नेईं निकलदी। इक गल्ल खास करियै अस ओह् परानी सस्सरियां ते परानी नूंहें दी जिसलै गल्ल सुनदे हे, अगर परानी सस्सरी अपनी नूंहै गी किश आखी ओड़दी, दाबा बी झल्ली लैंदियां हां और मनै मनै घुटी लैना, पानी ठंडा गलास पीयै ते उसी अंदर गै बुआल रक्खी लैना, बाह्रा फुटदियां नेईं ही परानी नूंहां। कि अज्जकल आह्लियां ते ऐसे बम्बू दा गोला फाड़दियां न, जिसलै बोलन ते सस्सरियें गी ठाने तगर पजांदियां न। केह् बजह ऐ भई ओह् जेह्ड़ा उं'दे मनै दे बिच ठौर बठांदियां हां, गल्ला गी सैंह्दियां हां, ओह् चंगा जां फटक जवाब देना चंगा? नेईं, जेह्ड़ा कि सैह्नशीलता ओह् अच्छी ऐ, सैह्न करना चाहिदा बड्डें दा। पर कुत्थूं तगर सैह्न करना? ओह् सस्सरियां धत्तड़ियां जेह्ड़ियां खलासी बी निं करदियां जिसलै इक बारी आखो ते। ओह् बी ते बुरा नेईं सोचदियां कुसै दा, नूहें दा बुरा थोह्ड़े चांह्दियां ओह् जां पुत्तरें दा बुरा चांह्दियां न। कुछ अच्छे बास्तै गै बोलदे, कुछ बी स्याने अगर बोलदे तां। बोलदे ते ओह् अच्छे बास्तै गै, और उ'नें बी अच्छा सिक्खियै गै अग्गें सांझ करने दी कोशश करदियां न, पर बुरा ते नमीं पीढ़ी गी लगदा ना। हां, लगदा, 2 मिंट लगदा, फिर ते अगर कोई समझदार होऐ ते फिर समझी जंदा कि एह् साढ़े अच्छे बास्तै बोल्लेआ। पर अज्जकल आह्ली पीढ़ी आखदी, "एह् कुत्थूं दियां समझदार, एह् ते पढ़ी लिखी दियां गै निं, अस ते पढ़ी लिखी दियां आइयां, अस ज्यादा समझदार आं।" हां, बोलदियां ते हैन। अच्छा। ज्यादा कु'न समझदार होंदा, ओह् पढ़ी लिखी दियां जां जेह्ड़े गुढ़ी दियां न? जेह्ड़े गुढ़े दा ओह् समझदार होंदा ऐ। पढ़ी लिखी दियें कोला गुढ़े दा अच्छा होंदा इंसान। जि'नें उम्र दिक्खी दी ऐ, मतलब, एह् तजर्बा ऐ जिंदगी दा। जी। पढ़ाई च केह् ऐ? पढ़ाई च तजर्बा थोह्ड़े ऐ। चाहे कताबां पढ़ियै थोह्ड़े घर घ्रिस्ती चलाना आंदी ऐ। जी। बड्डी गल्ल आखदे भई स्कूल कालेज जाइयै तुस जेह्ड़ी ऐ कताबां लेई सकदे ओ, पर जेह्ड़ी नैतिक शिक्षा घर चलाने दी, ओह् निं लब्भी सकदी। नेईं लब्भी सकदी। ओह् कुत्थुआं लभदी ऐ? ओह् बजुर्गें कोला ही लभदी। ते बजुर्ग गै औखे लगदे न घरा दे बिच? नेईं, नेईं, औखे निं लगदे। कुछ बच्चे होंदे ऐसे जेह्ड़े बुरा समझदे उ'नेंगी, पर कुछ ते एह्दा अच्छे ते होंदे, बजुर्गें बिना केह् घर ऐ कोई? बिल्कुल। गल्ल सच्ची ऐ दोस्तो, बड़े बारी अस जिक्र करने आं कि बजुर्ग जेह्ड़े न, ओह् घरा दे बिच होङन ते ओह् घर जेह्ड़ा सुर्ग लभदा। जे तुस आखदे भी पुण्य तीर्थें जाना, पुण्य तीर्थ जाने कोला अच्छा थुआढ़े घरा दे बिच तीर्थ ऐ, ओह् मां प्यो दे चरण। केह् जरूरत ऐ तुसें गी बाह्र जाइयै? अज्ज अस दिक्खने आं मते सारे सत्संग भवन खु'ल्ले दे, गुरुएं दे गुरुद्वारे खु'ल्ले दे, जित्थै अज्ज दियां नूंहां, खास करियै नमियां नमियां अस दिक्खने जेह्ड़े घर कदें अपने पोचा बी निं मारदियां, उत्थै जिसलै कार सेवा होंदी ऐ ते कड़ाहियां बी चुक्की लैंदियां। पर थुआढ़े घर मंदर ऐ, थुआढ़े मां प्यो दे चरण, अगर उं'दी सेवा कीती जा ते मेरे ख्याल च ओह्दे कोला बड्डा कुंभ कोई निं, ओह्दे कोला बड्डा तीर्थ स्थल कोई निं। बड़े बारी अस इस गल्ल गी सांझ करने आं, उ'आं चुभदियां न गल्लां साढ़ियां। साढ़ा कम्म ऐ आखना, समझना कम्म ऐ थुआढ़ा। जेह्ड़ा समझग ते सुखी रौह्ग, नेईं समझग ते साढ़े कोला सुनदे रौह्ग। एह् गल्लबात दा सिलसिला चला करदा। हून